बाटे हमारे टोला गोरी तोर देखी के दोनों बामा गोला गोरी पागल आइल बाटे हमारे टोला गोरी जदी चाहतावे आज ओकारा के होवे दे अरे मियां जी के लइका हो एक ढोरी पैका छुए दे मियां जी के लइका हो एक ढोरी पैका छुए दे सजाद दीवाना चांदपुर बिहार बेलखंड चांदपुर बिहार बेलखंड मानी नयाज करी मानी छुए न देबे तले जाई टांगी नासी दीही तोहर चढ़ल जवानी साटा पयाल बड़ू सटहे रानी तोर जोगार तोर जोगार 2000 दीही रे ना तक के बोल जोड़ी ओके फाड़ दीही रे तोर पड़ल बा परती जवानिया ओके बोवे दे अरे मियां जी के लइका हो एक ढोरी पैका छुए दे मियां जी के लइका हो एक ढोरी पैका छुए दे सजाद दीवाना लहंगा के महंगा सामान जे छुआइबे साटा से बेसी पैसा यहाँ से ले जाइबे साहिल राजा के इहे बखवाइस नाही तो बाद में बड़ी पछताइबे राइट हिंदुस्तान रिकॉर्डिंग। दिल के मामला में दिल्ली घूमे खातिर लाल किला आवेला दिल के मामला में दिल्ली घूमे खातिर लाल किला आवेला प्यार के मामला में परिवार और बदमाशी के मामला में हमर मियां भाई जान आवेला अभी जिंदा है हुसैन या हुसैन।